अहंकार देखे तो स्वामी की मारी दबो कथा मानी तो स्वामी की बचाइबो तू तो सती परी पर विश्वास करो। अरे सावित्री जब तक मोला स्वामी को जबको मात्र फेरे आड़ी परिले अरे तू काहे की मारे मुने समय बदली जाईची आज्ञा इतिहास एबे संदेहर चक्र विवरे पुराण सती पड़िया को भरोसा करिबो हारिबो तमने तू मनको कथा मानि मो विधवा हेबी बंधु मन केओ नै दबो होबे करे रंबे दिबा मंगल सूत्र ओ लाई दबी हमर महा पाप होबो पापर महा समुद्र रे पुरी परिबा को पसार करिबी बंधु मन जे पर्यंत मो मथारे सिंदूर अछि हाथरे शंखा अछि बेकरी मंगल सूत्र अछि ए पर्यंत मु आपणक बहु प्रत्येक बहु मानक बानी ताको ससुर रत्न बेदीर स्वयं जगन्नाथ ठाकुर ठीक से ने ओरे आपण भी मो पाई जगन्नाथ ठाकुर ओ जगन्नाथ जने सतक मथार सिंदूर पछि दे हाथरे शंखा बांधी दे बेकरी मंगल सूत्र उलई दे पाप करिबे तेबे बहु एक साइड के बिते सब बाबा मुझे मोर हो मोर मुझे घर करे जाका मिलो अपन को वो भाई मो स्वामी को जीवन बचाइबा पाई हम कोई सो पाई न पाई वो मुझे ना मुझे मो मातार मुझे दोरा
ହାତ ଦେଖାନ୍ତୁ ନନା, ଏଇ ନିଅନ୍ତୁ ମୋ ମଙ୍ଗଳ ସୂତ୍ର। लेकिन ये सारिया कोहिना पूरा तुम्हें जहाँ करो पूरा करो तुम्हें ଆରିଆ ମୋର ମଙ୍ଗଳ ସୂତ୍ର ଓହ୍ଲେଇବ। ତା କରି କହିବ ମୋ ସ୍ୱାମୀ ମୋ ପାଇଁ ମରିଗଲା। ତୁ ପଳା, ମୁଁ କହୁଛି ତୋ ସ୍ୱାମୀ ପାଖକୁ ପଳା। ଆରେ ସ୍ତ୍ରୀ ପଡ଼ିଆରେ ଓଜନ ଥିଲେ ତା ସ୍ୱାମୀକୁ ଜମା ବି ନେଇ ପାରିବନି। ମୁଁ କହୁଛି ତୋ ସ୍ୱାମୀର କିଛି ହବନି। ପଳା ସେ ତୋ ସ୍ୱାମୀ ପାଖକୁ ପଳା। ଏତେ ସ୍ତ୍ରୀ ପଡ଼ିଆର ଅଚଳ ଦେଖଉଛୁ, ଶାନ୍ତି ନାରୀ ତୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ତୋ ପାଇଁ ମୁଁ ବଞ୍ଚିଛି? ଖାଇବାକୁ ପାଉନଥିଲ, ଚୁରା ଖାଇ ବଞ୍ଚୁଥିଲ, ଚିରା ସାର୍ଟକୁ ସିଲେଇ କରି ମତେ ବାହା ହବାକୁ ଚାହିଁଥିଲ। ମୁଁ ଆସିଲା ପରେ ଇଟା ଶ୍ରମିକ ଇଟା ଭାଟି ମାଲିକ ହେଲ। 50 ଟଙ୍କାରେ ଗୁଣ୍ଡା କାଟ କରୁଥିଲ, ଏବେ ବିଲିୟନ କରୁଛ। ପଳା ସେ ତୋ ସ୍ୱାମୀ ପାଖକୁ ପଳା। ଚାଲ ଭାଉଜ ଚାଲ, ପୁରୁଣା ଠିକ କହୁଛନ୍ତି, ଯାହା ତମ ଭାଗ୍ୟରେ ଥିବ ସେଇଆ ହବ। ଚାଲ ଭାଉଜ ଚାଲ, ଏ ଅମରିଷଟାର କଥା ଜମା ଶୁଣନି। ଚାଲ ଭାଉଜ ଚାଲ। ଯେ ନିଜ ପୁଅର ନୁହେଁ, ସେ ବାପର ନୁହେଁ, ରାକ୍ଷସ। ଯେ ନିଜ ପୁଅ ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ନିଜ ବୋହୂକୁ ବିଧବା ହବାକୁ କହେ, ସେଇଟା ମଣିଷ ନୁହେଁ, ଗୋଟାଏ ଜଙ୍ଗଲି ଭାଲୁ।